जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी संझा के बेरा हो गे हवय और ते देखो, मैं रखे हूँ प्याज प्लेट में। अब अतना सारा प्याज हवय तो आप मन ला तो पता ही होही कि जरूर कुछ नॉनवेज बनने वाला हवय। तो संगवारी हो, अभी मैं बनाहा अंडा के सब्जी। अंडा कुकर में चढ़ाए हूँ उबाले बर। चप्पल कहाँ है? चप्पल है। और अभी मैं जात हूँ बाड़ी, काहे कि सब जने ना बाड़ी में हवय। संझा हो गए, सूर्य डूब गए हवय, सब कोई आने वाला है बाड़ी से। देखो एती ये दे बैठे है बाड़ी में, लग रही से मूंगफली, तो मूंगफली कोड़ई चलत है अभी। सब मूंगफली मन। देखो मामी, दादू। अरे वाह। देखो अभी ये दे मूंगफली तोड़े चलत है हमारे यहाँ। अभी यही वाला काम। तो संगवारी हो, आज बेटू हा टॉप में है। लल्ला खाएगा प्याज? हाँ, जीभ निकालता है, जीभ निकालता है, हाँ? गंदू गंदू। अरे मामी, खवा रहे ना। अभी और खवाती नहीं, खाओ। और पूरा पानी पानी है संगवारी हो, ते गीला गीला। ये मूंगफली बहुत सारा। ए बारी मूंगफली कैसे पड़े हवय? तो कलर निकल हिट लेके आ गए, रिश्ते लग क्यों नहीं सरकार? तो देखो संगवारी हो, अभी हमारे यहाँ दे भाजी वाजी लगाए हवय, अभी स्टार्ट होइस जगना। अरे देखो मेथी हो, मने कीड़ा लगना स्टार्ट हो गए संगवारी हो एदे। मेथी लग गया, अब तो रोज फोरन लगी। हर सब्जी में मेथी। यस। यस। मोला ना मेथी बहुत ही ज्यादा पसंद है। हर सब्जी में मेथी डाल, हर सब्जी मेथी, मेथी के फोरन बिना मतलब सब्जी के टेस्ट। अभी ए मौसम के ठंडी के सब्जी मेथी बिना लगथे मोला अधूरा। जब मेथी है तो मेथी के यूज करना चाहिए। पापा बेटा देखो दोनों दोनों कहाँ घूमत है, कहाँ घूमत हो तुमन दोनों दोनों? और जूता पहने है ना दोनों झन। तो ओती नहीं जाओ, ओती नहीं मत जाओ, ओती मत जाओ, चलो। तो देखो संगवारी हो, एदे आलू जगाए रहे हैं। एदे भी जगना स्टार्ट होए हवे छोटे छोटे। और ना एदे उरिद मन भी एदे देखत हवे, एदे जागत हवे, जमे हे पानी में। हाँ, छोटे छोटे पौधा भी उगलत हे। तो संझा हो गए, बस आज संझा के 5:30 ऐसे कुछ होवत हवे। नींबू दिखात होगा पापा दादू ला। पूरा बाड़ी अच्छा लगत हे, हरा हरा थोड़ा सा, पर अब उजड़ात हे ना, तो ये लगत हे। एकर बाद फिर एमा और कुछ कुछ लगना स्टार्ट होही, चना, चूरा, बौटरा, और मटर चना, और आलू, प्याज, ये सब लगाबो कहिके बोलत रहिसे दीदी मन। तो अब मैं जात हूँ घर साइड, एला ए करना हवय। बिही, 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 बिही। क्या है? गुआवा है, गुआवा। खाएगा गुआवा? गुआवा खाएंगे? आ कर दे तो, डाल दे मुंह में। आपिच का है दोनों, खा लो ऐसे। ए दे, नम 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 करने का तो है। हाँ, खाने का है। और खाएगा? ले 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 दो। बड़ा वाला खाएगा कि छोटा वाला? ए देख ना, ए दे। खाएगा? नम नम कर दे। हाँ, बोला बंद कर दे भांचे। ए भांचा, लेना। ए दादू, ए देख तो, दो दो ठो है, बड़ा बड़ा सा। खाएगा? नम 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 नम। ये हंसता है और हंसता है मेरा बाबू, हंसता है। खाएगा? खाएंगे। बाबू, ये ले। भर दे, भर दे। एक मुंह। ए, ए, इसको नहीं, इसको नहीं बेटा, ये चला जाएगा। वो देखो, देख। मैं चला गया था ना, गंदू गंदू। बस, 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 बस। चल, हो गया। अउ संगवारी हो, देखो, अभी मैं बनाए हूँ चाय, एमा डाले हूँ मिक्सचर, और अभी हमन चाय मिक्सचर के पार्टी करत हन। हमें नाश्ता करत हन, शाम के नाश्ता, है ना भांची? हाँ। आप क्या खा रहे हो, बताओ? मैं चाय और मिक्सचर। एदे दादू के लिए भी ये रखे हूँ। चाय और बिस्किट। ठंडा होही ना तो खिलाऊँ। और ये मामी का है। मिक्सचर मोर दिखत नहीं है, खा डाले हँव आधा ला। पापा आगे डिलीट कहत हे। तो देखो संगवारी, अभी मैं फ्राई करत हूँ गोभी ला। ये दे, अतना बड़े कढ़ाई में, कढ़ाई कतना बड़े हे ना। और एती मैं बनात हूँ चावल, थोड़ा सा ही चावल बनात हूँ आज, एक कप भी नहीं शायद चावल। तो चावल ह दादू के लिए चावल है। और एती मैं अभी फ्राई करत हूँ गोभी ला। देखो, रात हो गई है भाई, और आगी लगा है, देखो, ये भांचा है। मूंगफली के ना जेमे डारा मन सुखा गे, वो जेमे ल अभी आगी पकड़ा है, जलावत है भांचा। और रात हो गई है भाई। हाँ? कहाँ? हाँ। फोन लगा रहे थे। तो देखो, अतना बड़े कढ़ाई में ये का बनात हूँ। तो अतना बड़ कढ़ाई में मैं बनात हूँ वेज बिरयानी। वेज बिरयानी बोल सकत हो या फिर पुलाव, कढ़ाई पुलाव। तो संगवारी हो, अभी मैं गोभी फ्राई करत हूँ। ये थोड़ा सा हवा गोभी है और फिर थोड़ा सा ये हवा ये सोया बड़ी। तो बड़ी, गोभी, आलू, जो भी सब्जी हवय, तो सबके आज मैं बनात हूँ वेज बिरयानी, कढ़ाई पुलाव, कुछ भी हो, है ना, मतलब तो दोनों ही लगथे सेम सेम। तो आज के डिनर में बनही ये वाला। भांची भी मूंगफली खात हे। संगवारी हो, मूंगफली खाना तो हमर भा। आठ हाथ हे, भांची इनवाइट करत हे मूंगफली खाए बर। तो ऐसे हवय, और बाहर में सब जने का का करत हे पता नहीं। अभी ना पूरा घर ना मूंगफली मूंगफली हवय, काहे कि सब तरफ मूंगफली ला ला के ना सुखावत हे। तो चलो, मैं भी बाहर जाके देखथों का का करत हे। पथरा दीवार उठाते हैं, तीसरी नहीं करके देखे, तीन थर कर रहे हैं, तीन थर। भाई तो वो चल दी। ये करो नहीं तो कोई भाग नहीं। तो संगवारी हो मन के गोठ बात चलत हे अभी, और आज खाना ह तो लेट में ही जैसे लगत। मोर संगी के फोन आवत हे, संगवारी हो, रुका 2 मिनट। तो अभी मैं ये का बोलथे ला, सोया बड़ी फ्राई करत हूँ। और संगवारी हो देखो, ठीक पार्टी चलत हे। अब एती मन के काय पार्टी चलत, दिखाओ अपना अपना क्या खा रहे हो। अउ संगवारी, मैं मंगाए हँव अपन लिए सीख। ओमन खाथे मंचूरियन, तो मैं सीख खात हँव। देखो, बिना सॉस के लाहक बोले रहे। टेस्टी है। तो संगवारी हो, देखो, अभी मैं एमा डाले हूँ जो चावल और ये सब्जी मन ला। तो चलो, मैं आप मन ला बताहूँ एकर फाइनल लुक, है ना, बन के कैसे है दिखी, तेला मैं आप मन ला बताहूँ। देखे ऐसे मुँह ला। क्या कर रहे हैं दादू? ए दादू। खाथे का? हाँ, मुला चपला इस तरह राज। 20 ताय, हाँ, हाँ, काम बढ़ा हमन के अउ। वो देखा, वो दे बिछाथे। संगवारी हो, देखा, ये बिछाथे ऐसे ऐसे करके। वो भी देखो थोड़ा। संगवारी हो, देखो दाल दरत हे अभी, काहे से कि हमर यहाँ बनने वाला हवय कल बड़ी। ये देखो, पूरा रखिया करोवत हे दीदी। अम्मा, सुफल माखा ला है, बंदर चल गई। अम्मा, मैं बोले हाँ। ओ तो खा पा लिया। मोबाइल ठीक से कैप्चर नहीं लेथे। अब लेथे। तो देखो संगवारी हो, ये हरे दे फाइनल लुक बन गे हे हमन के पुलाव। नमक सारा, अच्छा, नमक कम हे के। बिछे हे, ये दिखा। का करो, नौ बिछे। लाइट हे, देखथे ना मोबाइल के, तो यहाँ करे चालू कर देथे। मोबाइल के लाइट लगी, तुरंत चालू कर देथे। बाय दादू, बाय कर दे बेटा। हाँ, बाय बाय। आँख जलाथे लाइट में। आ, आजा, आजा, कहाँ आएगा, कहाँ आएगा?